पण जका के लोगों के शब्द की लागे, बात को विचार है, बांके लिए सब चीजां आ जायज है, बाकी नी लागे जका के तो पछे कीं मतलब ही कोनी केवे है। शब्दां म्हारा मर गया रे शब्दां छोड़ राज। जो जो शब्द पहचानिया बीरा उणका सरिया काज। शब्दां म्हारा मर गया, शब्दां छोड़्यो हो राज। जो जो नर शब्द विचारिया बांका सरिया हा काज। जका ने शब्द की पहचान हुई, बात को विचार हुयो, बांकी भगवान सहायता करी। केवे ने, मिट जाता घाव तलवार का, बोली का घाव मिटे ना। तलवार को घाव मिट जावे, लेकिन बोली को घाव कदे ही नी मिटे। लेकिन आजकल तो होठों ठोके तो दूजे दिन पाछो बी आला ही घरां मंडा के जाता रहे, अता नगटा लोग, जका के कठे शब्द लागे। तो ई वास्ते के भाई संसार में आया हो और मनुष्य जन्म मिल्यो है तो मिनखपणो राखणो बहुत जरूरी है। जे कोई लाभ लेवे सत्संग रो, जे कोई लाभ लेवे सत्संग रो, बाने खबर पड़ी रे बीरा, बाने खबर पड़ी जी। लोह संगत काठ की रे कीनी, जळ मांई जाज तिरी भाईड़ा, जळ मांई जाज तिरी जी। उण पाणी को पार न पायो, उण पाणी को पार न पायो। सतगुरु पार करी रे भाईड़ा, सतगुरु पार करी जी। जे कोई लाभ लेवे सत्संग रो, जे कोई लाभ लेवे सत्संग रो, बाने खबर पड़ी भाईड़ा, बाने खबर पड़ी जी। हे जी, जियो। पेला संगत श्री आदर कीनी, राम जी री खबर पड़ी रे भाईड़ा, राम जी री खबर पड़ी जी। ताता गांव कर्या घिरणा कुछ, ताता गांव कर्या घिरणा कुछ। बांम बात परी रे भाईड़ा, बांम बात परी जी। जे कोई लाभ लेवे सत्संग रो, जे कोई लाभ लेवे सत्संग रो, वाने खबर पड़ी रे भाईड़ा, वाने खबर पड़ी जी। नरसी संगत पीपाजी री कीनी, सुई पर बात अड़ी रे भाईड़ा, सुई पर बात अड़ी जी। 56 करोड़ को भरियो मायरियो, 56 करोड़ को भरियो मायरियो। आया आप घरे भाईड़ा, आया आप घरे जी। जे कोई लाभ लेवे सत्संग रो, जे कोई लाभ लेवे सत्संग रो, वाने खबर पड़ी भाईड़ा, वाने खबर पड़ी जी। ऊंच नीच को कारण नहीं रे, चौथा बीच पड़ी भाईड़ा, चौथा बीच पड़ी जी। केवे कबीर सुणो भाई साधु, केवे कबीर सुणो भाई साधु। आवागमन टली भाईड़ा, आवागमन टली जी। सतगुरु दीन दयाल की जय हो। जोगेश्वर भगवान की जय हो। जे कोई जागण में जावां तो आपणे थाल बैठी कोनी बिया, हाचो मनोरंजन कोनी है। क्यों? मनोरंजन क्यों होवे? अब मनोरंजन क्यों? देखो, आंधा ऊंदर हुलिया धान, जिस्या गुरु जिस्या जजमान। आंधा ऊंदरां के हुलियोड़ो धान पांती आवे, और जियान का गुरु है ने, बियान का जजमान आगे तैयार मिल जावे। क्योंकि दुकानदारी, अबे प्रत्येक चीज की लोगां की दुकान है भाई। सामान कमजोर है जको ही बिके है, और की ठोस सामान राखे वांको ही बिके है, सबको ही बिके है, दुकानां सबकी चाले है। लेकिन जाणकार आदमी जको ठोस चीज खरीदे है, और जको अजाण आदमी है जको भाई कोई रिजेक्ट चीज करियोड़ी है तो वो बीने है जको ले लिया करे है। तो ई वास्ते आपां ने भी ए महंगा जका मोती है, ए चुगणा, आ नी के भाई फालतू कोई पीसा दे डुप्लीकेट चीज खरीद लेवे नहीं। तो ई वास्ते केवे है, जे कोई लाभ लेवे सत्संग को, वाने खबर पड़ी। जका लोग सत्संग में मिनखां में 5-50 आदमियां की हथाई में बैठा है, वे कदई यान की डुप्लीकेट चीजां के कदई हाथ में नहीं लगावे। क्यों? आज संसार में लोगां में कमी है कांई बात की कि भाई जका लोग असली चीजां ने पहचाणे भी कोनी। जर केवे है, लोहा संगत काठ की कीनी, जळ मांई जाज तिरी, उण पाणी को कोई पार नहीं पायो, जरा सतगुरु पार करी। लोह की कील है जिकी पाणी में नेंकता पाणी डूब जावे, अर बा कील लकड़ी के लाग्योड़ी कदई डूबे कोनी। तो ई वास्ते आपां ही कदई कदई मालिक का नाम जुड़्यो रेवां, सत्संग में जुड़्यो रेवां, तो अचानक बियान की आपदा कोनी आवे कि भाई आपां एकदम डूब जावां। देखो कियान का संसार में हादसा हो रिया है, फिर भी आपां ई बात ने लखां कोनी, ई बात को विचार कोनी करां, आपणी प्रार्थना में कुछ न कुछ कमी है। जरा केवे है, नरसी संगत पीपा जी की कीनी, सुई पर बात अड़ी, अरे 56 करोड़ को भरियो हो मायरो, और बठे आया हा आप हरी। नरसी जी महाराज के गुरु हा पीपो जी, और बे कांई दर्जी को काम करता, कपड़ा सींबा को। बांको जद सरगवास होण लाग्यो ने, जरा नरसी ने कियो, रे नरसी, मैं तो संसार छोड़ जाऊं, लेकिन तू आ तो सुई लियाजे। जणा नरसी जी महाराज हुंकारो बोले, भाई सुई में तो वजन ही कांई है, ले चालां। फिर गुरु महाराज को तो स्वर्गवास होगो। बे घरां आर विचार करियो, रे महाराज सुई मंगाई, कियां ले चालां? कपड़ा में कठे पिरावां तो कपड़ा ही लोग अठे खुला ले। अगर शरीर में कठे चुभावां तो शरीर भी अठे रह जाए। क्यों जरा? फेर भाई, कियां ही व्यवस्था करां तो सुई तो आपां कोनी चाले। जरा नरसी जी महाराज ने मन में विचार आयो रे, आपां कने आ 14 करोड़ की माया है, आ कियां चाले? क्यों चांदी आला सिक्का हुया करता पहली, आजकल आला भाई कागज आला कोनी हा, जकां की छाप हुया करती टन टन गोपाल, बे जका रिप्या हा चांदी आला, जकां की आ छाप ही, और 1 रिप्यो कम कम 12-13 ग्राम को हो। जरा देखियो रे भाई, आ सुई नी चाले तो रिप्या कियां चाले? बाने अनुभव हुयो शायद जको पूरा बे 14 करोड़ रिप्या जका साधु संत अनाथ लोगां ने लौटाया दिया और बाबा जी की जात का कने कीं नी राख्या। अब नरसी जी महाराज एक ही लड़की नगर अंजार परणायोड़ी ही, बीके जद मायरो बणने की टेम आई, जरा निमंत्रण तो नरसी जी महाराज ने दियो, पण भाई मायरो तो पिया हुए जरा भरीजे, बिना पिया तो मायरो भरीजे कोनी। अब नरसी जी महाराज कने बे साधु संत आंधलिया हूरदास तूमा लंगोटा सिवाय कोई सामान नी। अब महाराज तो तूमा की गाड़ी भर ली, लंगोटा ले ली और कई मोटा मोटा खपरा ले लिया और बी गाड़ी में रख कर नगर अंजार जाता रिया। आंधलिया सूरदास बी गांव में बड़िया तत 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 करता शंख बजाया और क्या पूरा गांव का लोग चौकना होया रे, अरे बाई के मायरो आई गो दिखे, नानी बाई के। अठीने नानी बाई डाकले चढ़ देख्यो, आंधलिया हूरदास शंख बजावे बैठा, क्योंकि बे आऊदा रियोड़ा, तत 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 करता शंख बजावे, क्योंकि बाने हरी के भाई अठे ब्याव है जको चोखा जीमण जीमां। अने नानी बाई डाकले ऊंची चढ़ बोले, पिताजी थाने शर्म कोनी आई? मने थांकने लगावा नी हो तो ए अयान का सूरदासां ने ले रहा, मने क्यों बदी लगाओ? थांकने पीसा टका तो लगावा ने है कोनी। तो नानी बाई आपके पिताजी ने कहवा लागी।